लाड़काणे खां असांजो रिपोर्टर असांखे जॉइन कयो आहे रशीद समो साहब। अस्सलाम वालेकुम, तव्हांखे वेलकम कयूं था मॉर्निंग विथ आवाज़ में। वालेकुम सलाम, थैंक यू। रशीद समो साहब, जीअं पेपर्स जी ॻाल्हि हले पई, फर्स्ट ईयर इंटर जा पेपर हुजनि या मैट्रिक बोर्ड जो पेपर हुजे, चीटिंग कल्चर, कॉपी कल्चर हिन वक़्त ताईं रुकी न आहे सघियो, छा चवंदा? हिते कहिड़ी सूरत हाल आहे लाड़काणे में? ॾिसो, बिल्कुलु ही पुराणे दौर जी ॻाल्हि कयूं त उते तमामु उन वक़्तु सोलो हूंदो हो, हिकु माण्हूअ जे बदिरां ॿियो माण्हू उन जे बदिरां वेहंदो, छो त उहो हुनजो जेको माण्हूअ जो फोटू हो उहो फोटू मटाए माण्हू वेहंदा। पर हाणे जेको आहे डिजिटल AI जो दौर आहे, इहो तमामु ॾुखियो थी वियो आहे। जेको बि माण्हू अहिड़े क़िस्म जी कॉपी करे थो, चीटिंग करे थो, या पंहिंजे बदिरां ॿिए कंहिं पंहिंजे भाउ या पंहिंजे सोट या पंहिंजे मासात खे विहारे थो, छो त कंहिं दौर में कंहिं ज़माने में ईअं हूंदो त को माण्हू इस्लामाबाद हूंदो या के माण्हू कराची रहंदा हुआ या के हैदराबाद रहंदा, त उन्हनि जा जेके माइट मिट हूंदा उहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे लाड़काणे में हूंदा, त उहे पंहिंजे ॿारनि खे पंहिंजे मिटनि माइटनि खे पंहिंजे ॿारनि जे बदिरां विहारींदा। पर हाणे इहो तमामु घणो इम्पॉसिबल थी पियो आहे, इम्पॉसिबल आहे। हिन वक़्तु लाड़काणे डिवीज़न लाड़काणो हुजे, कंबर शहदाद कोट हुजे, शिकारपुर, जेकमबाद, कंदकोट, कशमोर समेत दादू ज़िले जा 2 तालुका आहिनि, केन शाह ऐं मेड़। इन्हनि में जेका आहे लाड़काणे में जेका आहे इंटर ऐं जा जेके इंटरमीडिएट जा जेके इम्तिहान आहिनि उहे शुरू थी विया आहिनि। ऐं हिन वक़्तु जेको आहे अॼु बि जेको आहे परचो हलंदड़ आहे 11हीं क्लास जो, ज़ूलॉजीअ जो, उन खां पोइ केमिस्ट्री जो परचो वरितो वेंदो शाम जो इवनिंग जे टाइम। पर हिन वक़्तु सूरत हाल इहा आहे त लाड़काणे जी जेकॾहिं मां तव्हांखे डिवीज़न जे ऐं दादू ज़िलनि जे 2 तालुकनि जी ॻाल्हि कयां त टोटल जेके उमेदवार आहिनि उहे 97,291 जेके आहिनि उमेदवार हिसो वठी रहिया आहिनि। शागिर्द आहिनि जेके आहिनि उहे इम्तिहान ॾेई रहिया आहिनि ऐं टोटल 135 इम्तिहानी सेंटर क़ाइमु कया विया आहिनि। 27 विजिलेंसी टीमियूं जेके आहिनि उहे जोड़ी वयूं आहिनि, जंहिंमें 15 बोर्ड जूं आहिनि ऐं 12 तालीम खाते जूं आहिनि। ऐं हिन वक़्तु मां तव्हांखे ॿुधायां त टोटल जेके इन 97,000 जेके शागिर्द आहिनि जेके इम्तिहान ॾेई रहिया आहिनि, उन्हनि में हिन वक़्तु ताईं जेके 360 उमेदवारनि खे कॉपी केस कयो वियो आहे, छो त ही सूमर खां इम्तिहान शुरू थियो 11 ऐं 12 जो। 360 उमेदवारनि खे जेके 360 जेके शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं आहिनि उन्हनि खे कॉपी केस कयो वियो आहे। 197 जेके शागिर्द ऐं शागिर्दियाणी आहिनि उहे आहिनि जेके ॿियनि जे बदिरां पेपर पाजनि। मां तव्हांखे अॻ में इहा ई ॻाल्हि करे हुयमि त इहो अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे, AI जो दौर आहे ऐं इहो माण्हूअ खे पाण खे सम्झणु खपे त इहो तमामु इम्पॉसिबल आहे, तमामु ॾुखियो कमु आहे ॿिए जे बदिरां, छो त हाणे जेके शिल्पियूं थियूं निकिरनि उहे कंप्यूटराइज़ शिल्पियूं आहिनि ऐं हाणे उहो दौर कोन्हे मैन्युअल जो। लाड़काणो बोर्ड जी जेकॾहिं मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त लाड़काणो बोर्ड मां सम्झंदुमि त हैदराबाद खां वठी ऐं सखत ताईं ही वाहिदु लाड़काणो बोर्ड आहे जेको कंप्यूटराइज़ आहे, सॼो रिकॉर्ड हिननि जो कंप्यूटराइज़ आहे। उथंदे हिननि कंप्यूटराइज़ कयो रिकॉर्ड, ऐं हिन वक़्तु बि मैन्युअल सिस्टम हिते आहे ई कोन। तव्हांजो जेको ॿार आहे उहो हिननि जो मैकेनिज़म एतिरो मज़बूत हिननि जोड़ियो आहे जो जेको तव्हांजो ॿारु आहे उहो इम्पॉसिबल आहे जो ॿिए जे बदिरां उहो वेही सघे। त रशीद साहब इहो ॿुधाइजो लाड़काणो बोर्ड जी जेका इंतज़ामिया आहे उहो कंहिं तरीक़े सां टेक्नोलॉजी यूज़ थी करे उहे जेके 360 उमेदवार पकता विया आहिनि इन्हनि जी उन्हनि जी निशानदेही कीअं थी थिए त हे ॿिए कंहिंजी जॻह ते वेठा आहिनि, टेक्नोलॉजी जो कीअं इस्तेमालु कयो थो वञे ताकी ॿिया बोर्ड्स बि को लाड़काणो बोर्ड मां सिखिया हासिल करे सघनि? ॾिसो, ही ईअं आहे त जेके तव्हांखे मां ॿुधायां त जेकी कंप्यूटराइज़ स्लिप थी निकिरे उनमें अक्सर उमेदवार जेको आहे फोटूअ जे मथां फोटू रखी ऐं एडोब ते जेको आहे एडिट करे उन्हनि जी जेको आहे प्रिंटियूं पिया कढाइनि। ऐं चेयरमैन जेको बोर्ड आहे ख़ालिद महर उहो मुख़्तलिफ़ इम्तिहानी सेंटरनि जो दौरो रोज़ाने जे बुनियाद ते करे थो ऐं हू जेको आहे उन्हनि जी जेके टीमियूं आहिनि उहे जेके जोड़ी वयूं आहिनि बोर्ड जे तरफ़ां, तक़रीबन उन्हनि बोर्ड जे तरफ़ां जेके जोड़ियल टीमियूं आहिनि उन्हनि इहो जेको आहे उन्हनि ॿारनि खे पंहिंजो पकतो आहे। हाणे इन्हीअ थींदो जो ही जेको पेपर आहे, हाणे जेके ॿार उन्हनि में हाणे जेके असांजी चेयरमैन बोर्ड सां ॻाल्हि ॿोल थी त उनजो चवणु हो त जेके बि शागिर्द शागिर्दियाणियूं आहिनि ऐं हिननि खे हिन चकर जेको आहे का बि लीनियंसी न ॾिनी वेंदी ऐं उन चेयरमैन बोर्ड इहो ॿुधायो त जेके शागिर्द पंहिंजे बदिरां ॿियनि खे विहारनि था उन्हनि जे इम्तिहानी जेको आहे इम्तिहान जॾहिं ख़तमु थी वेंदो पोइ उन्हनि खे कमेटी जे आॾो पेश थियणो पवंदो
सही। ऐं कामेटीअ जे ॾाढो पेश थींदा ऐं कामेटीअ जे ॾाढो इहो ॿुधाईंदा त आख़िर इहो हुननि ॾोहो अहिड़ो कयो छो जो पंहिंजे बदिरां ॿिए खे विहारियो।